अकाल मृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम्। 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 अकाल मृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं
विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं
विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं
विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं
विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम् अकालमृत्युहरणं सर्वव्याधिनिवारणं समस्तपापक्षयहरं विष्णुपादोदकं शुभम्